ख़बर तव्हां शेयर कयूं पिया नाज़रीन। दौलतपुर सफ़न मां ॻोठ सईद कंडो में मरहूम सैद मोहम्मद अयूब शाह लकियारी जो चालीहो थी गुज़रियो आहे। गुलाम मुस्तफ़ा जुणेजो जी रिपोर्ट मुजिब दौलतपुर सफ़न ॻोठ सईद कंडो जे मोज़िज़ शख़्सियत मरहूम सैद मोहम्मद अयूब शाह लकियारी जो चालीहो थी गुज़रियो। मरहूम खे साले सवाब लाइ क़ुरान ख़्वानी कराई वई ऐं संदसि वॾे फर्ज़ंद सैद इब्राहिम शाह लकियारी खे पग ॿधाई वई, जंहिंजो पहिरियों वर पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध सैद एसोसिएशन अगवान सैद मीर मकबूल शाह लकियारी, सैद हाकिम शाह, रोशन शाह, उमीद अली शाह, अलमेरान यूनियन जो सदर सैद सुमर शाह, सैद अनवर शाह, सैद हसन शाह, सैद अली मुर्तज़ा शाह, SHO इम्तियाज़ बबर ऑफ कराची, मोहम्मद सिद्दीक उबैदुल्ला, डॉक्टर मीर पुनहल खोसो, सरदार हादी बख्श जोखियो, सरदार रसूल बख्श लाखो, सहाफ़ी GM जुणेजो, नज़ीर अहमद जुणेजो, माशूक अली जुणेजो, अली नवाज़ जुणेजो ॿियनि शिरकत कई, खेसि पग जा बोर ॾिना। जॾहिं त पग वारी रस्म में सिंध जे कुंड कुड़छ मां मुरीदनि, अक़ीदतमंदनि, दोस्तनि वॾे अंग में शिरकत कई। आयल महिमाननि में लंगर तक़सीम कयो वियो।